नमस्कार, मैं अमलेश मिश्रा। का हो प्रमोद प्रेमी लाल यादव। मतलब तारा घरे माई बहन नहीं सन गाजो का हो जोना के छू के नमस्कार करत रह। भोजपुरी इंडस्ट्री के तू लोग गू बना देले बड़लो समझत लो जना के जोना पे हेला माला तो चोट उठ के अपने पे आवेला उ वाला हाल हो गइल बा। मतलब मानसिकता कितना तारा लोग के गिरल बा कि भरल है स्टेज पर और डांस करे वाली नृतंगिना जोन होली सनचनिया एज ए डांसर जो भी बारी से प्रस्तुति करता रही प्रोग्राम अपन और ओकनी के सामान के जोन तू छू के नमस्कार करता रह। आज ले मंदिर तो कबो ना गइल होकबा। मंदिर में कबो जाके देवी देवता के चरण में जाके चरण स्पष्ट करके पूजा तो ना कइल होकबा तू अब बहुत बड़ा अपना आपके एगो एक स्टार बाड़ो तू। तारा के देख के लोग सीखेला, तारा के एक्सप्रेशन लेला, बढ़िया लेवल पे तारा के ई करेला। एकरा पहले तारा के जबा के ले रहनी, मतलब हम कस के ले रहनी। जो ना बेर तू गाना गइले रहल, होली के गाना गइले रहल। हाँ देख याद पड़ गइल होली से। पिछला होली में तू गाना गइले रहल लालू, मायावती, नीतीश, राबड़ी, मोदी, योगी, जितना जाना बालो सब जना के घसीट के वो गाना गइले रहल पिछला होली में। ए होली में प्रणाम करता रह। जाके माई बहनियन के छू के प्रणाम कर ना तनी अपन। लाजो शरम धो देले बड़ा लो तू लोग स्टेज पर चढ़ जाता तो बुझाता जे कि बड़का तोप खान हो गइल मानी जे कुछ ध के हक देम मुत देम पर लोग देख ली। चुतिया तो जी के जानता रहो जे तारा मरो तो चप्पल से मारी तारा के। खाली लात खाए वाला काम करता रसन। जितना ही बड़ा सन नचनिया बजनिया सरवा केरा चढ़ जाता रसन स्टेज पर तो लहजा नहीं के बोले के ओकनी के का करे बा का नहीं के करे के लहजा नहीं के तोनी के अंदर का प्रस्तुति दिखाए बा ताकि पब्लिक देख के ओकर पब्लिक के रिएक्शन का रही तारा का प्यार करी। स्टार बाड़ा सन तोनी के रिस्पेक्टेड बा तोनी के मतलब हाँ मानेला इंसान के चलो भोजपुरी इंडस्ट्री के बाड़ा लो तू गाना बढ़ियो देले बाड़ा लो खराब देले बड़ा गाना तक ना। एगो नया ट्रेंड आ गइल बा एकर बहिन सॉरी मतलब नया ट्रेंड आ गइल बा स्टेज पर हक देवे। पहले गानवा में आके तोनी के अश्लीलता फैलावत लसन हगत लसन। अब सरेआम इतना बेइज्जता इतना निर्लज हो गइल बड़ा सन सारा तोनी के कि स्टेज पर चढ़ के निर्लज दिखावता। अभी कुछ दिन पहले खेसारी लाल गइले आवना ले लो आवना दे दो लेन देन करता रहे स्टेज पे चढ़ के खेसारी लाल। आप सनी लियोन आ बिक्की डॉलर्स का घड़वा लहसुन बुझ गइल वालो अपना आपके आई अपना आपके चढ़ के प्रणाम अस्वीकार करता रहे। मोसियाउत भाई अमन तार खेसारी लाल सीख के गइलो बुधिया लेके उनकर मोसियाउत भाई अमन तार ज्ञान लेके गइलो बेटा आज बता चप्पले से मार मार बेटा आ जा तू कहीं तू तारा सेलिब्रिटी अंदर घुसेड़ दिया था। लात खाए वाला खाली काम करता रसन तोनी के जितना बड़ा सारा सब लात खाए वाला काम करता रसन। दौड़ा दौड़ा के मार खाए वाला काम करता रसन तोनी के जोतला खेत में दौड़ाई ते लंगटे के आ हुड़का से मारी जोना से गैयन के बैलवन के मारल जाना हुड़कवा से मारी गाड़ पे चुत्तर पे तोनी की साला निर्लज कहाँ के। गाना में तो अश्लीलता फैले ही नहीं बड़ा सन। स्टेज पे चढ़ के भी अश्लीलता पूरा फैला के रख दिले बड़ा सन। बेइज्जता इंसान बेटा आ जा तू। आप सही में हम तो कुछ ना मान चलो हम नॉर्मल एगो इंसान बनी आम पब्लिक बनी वीडियो बनाया नहीं रोस्ट करे नहीं तार लोग ऐसा कुछ बताया नहीं इन्फॉर्मेशन देनी जोन पब्लिकवा तारे से प्यार कर सोना हेजी बसा के रखले बना जोन पब्लिक उ तारा के खो जाता जूता से मारे खातिर। अब बेटा आ जा तू कोनो के लपेटा में अश्लीलता फैला के रख दिला है सब तुम बेहुदा। बाकी जनता जनार्दन सब देखता समझता देखा लो करना में अगर बात बताओ लई को कितना मतलब कितना पुण्य कितना बढ़िया काम कैले बड़े। प्रणाम, जय हिंद, जय बिहार।